सुना सुनावा एगो लड़की एगो लड़का से कहले का कहले एगो लड़का एगो लड़की से कहत तरी कैसे का कहले माने के अभी रहुए कहत नहीं करा से अरे कि दिल जे बनावल उ पागल नुहई उ पागल नुहई तो प्यार जे बनावल उहई कसाई अब ही तनिक लागे अरे बाद में बुझाई बाद में बुझाई ए मुखिया जी अरे तो घोटले घोटाई ना अरे ऐसा मिठाई दिल जे बनावा वाह मन हरी की का बहिरती अरे जी हमारी तनिया को म्यूजिक था चलो लागो देर मत करो बजाओ ना भाई काले चलो चलो बजे ये सब ठीक न लगे गोबा कटाए लगी ये सब ठीक न लगे सब बाउट लगे लगी कहीं को दिल वाले सीना के भितरिया कहीं को दिल वाले सीना के भितरिया उहे दिल लागल बतोरे से कहीं को दिल वाले सीना के भितरिया उहे दिल लागल बतोरे से कहीं को दिल वाले सीना के भितरिया उहे दिल लागल बतोरे से कहीं को दिल वाले सीना के भितरिया उहे दिल लागल बतोरे हमनी के यार पीछे मर के हजारे यारी छोटिया बाबूआ तनी तू हो ले ला अरे नचनिया तनी तू चलिए हेलो सावरिया सावरिया सावरी सावरिया सबरिया मोरे राम जी तू ही भगवान राम कृष्ण कन्हैया तू ही परशुराम चार धाम है गोसैया नीचे बहलिया बजाल के बिछबले व्याधा लगवले बा निशान है गोसैया बाबू अरे कभी कहले कि आजकल के समय कैसा ना गई बा ए हरी कोई कोई के चिन्हे के चाहत नहीं खे ना बेटा माई के चिन्हता ना माई बेटे के घड़ी चिन्हता देखल जाए तो दोनों में परिवर्तन हो गइल बा आजकल के चाचा जी देखे के मिलता सब सास चाहता कि हमरा सीता नियर पतो मिल जाए लेकिन कोनो सास ऐसा नहीं के चाहत कि हम तनी कौशल्या नियर बन जाए घड़ी के परिवर्तन हो गइल बा अगर जे हर सास कौशल्या बन जाए तो समझी कि हर घर में सीता उपस्थित बारी लेकिन समय आ गइल बा कैसन कि कैसन आइल समय आए कन्हैया जी
कैसा नयाईल समैया कन्हैया जी अरे कैसा नयाईल समैया विजय बाबू लेकिन नहीं में रहो भैया हमने के पुरानिका लोगों कहे कैसे कैसे अरे कि कैसा नयाई अरे समैया कन्हैया जी विजय विनायक जी कैसा नयाई अरे समैया कन्हैया जी अरे कैसा नयाईल समैया अरे कैसा नयाईल समैया कन्हैया जी कन्हैया जी तो कैसा नयाईल समैया कन्हैया जी कैसा नयाईल समैया भगवान खिलौना माटी दुनिया जबर जा भगवान खिलौना माटी माटी का हो माटी का हो माटी का हो माटी का दुनिया जबर जा भगवान खिलौना माटी दुनिया जबर जा भगवान खिलौना कन्हैया जी कैसा नयाईल समैया बबुआ रे कनी मुर्गी मार के लेके पा रहल भैया हाँ ए घड़ी के कैसन समय हो गइल बा कैसन? अगर जे बाबू माई एक लोटा पानी खातिर तरसता लेकिन ने बेटा आजकल ऐसा हो गइल बा कि बाबू माई के एक लोटा पानी खातिर मुखिया जी तरपा दे बता एक लोटा पानी खातिर ने बाबू माई मरत रे और हे बेटा सावन के महीना जब चलावता चाचा जी तब जल लेके बोल बम चल जाता रे कहत रे कि बोल बम बोल बम बोल बम एने भोले दानी भी देखनी कहनी कि बबुआ आज तोहर माई बाबू एक लोटा पानी खाती तोर पता आ तू हमरा भी एक लोटा जल लेके बोल बम कहता रहो तो जा जब न पधारा तारा जो है चीज बनते हम ले ली है लेकिन कभी कहले का नारी के इज्जत अरे लूटा तबे जग में बाबे न केहू सहैया कन्हैया बाबे न केहू सहैया नारी के इज्जत लूटा तबे जग में बाबे न केहू सहैया ए घड़ी माई बाबू सोचते थे कि बेटा के पाप पोस पाल के सियान कइली तो जहिया बेटा सियान होता है हम बेटा से पराज करम लेकिन न माई 2 रुपया खातिर तरसत रे आ उहे बेटा कहीं मेहरारू कह देबे कि राजा जी तनी घर में टीवी लगा दी तो रुपया नहीं होई भैया तो कर्जा काढ़ के लगा दी लेकिन कभी लिखल है का अरे कि बीबी खाती अरे टीवी की नाता बीबी खाती अरे टीवी की नाता दुश्मन हो गईल मैया कन्हैया जी कन्हैया जी कैसा नयाई समैया कन्हैया जी कैसा नयाई समैया